गरीब आदमी को उसने बांट देते तो कितना अच्छा होता। ये छोटे के चिट फंड, इतना इतना पैसा का उसने दावा करते हैं, पर छोटे से चिट फंड का पैसा दिला नहीं पा रहे हो आप। बोला बोलबे, जतना रायपुर शहर ला कोनी खोदे के, खोद ले साले जा। एक ही बार बस। एक के बार में खोद। कोई भी मास्टर प्लान लागू करत है, तो एक सड़क से पूरा खोद दे और फिर दूसरा सड़क का चालू कर। एमे टीवी डाल, फोन डाल, वार डाल, सब डाल, लेकिन पर अच्छा से डाल। तल घर बना दे पूरा सड़क ला। हाँ। बोलो, कोई एतराज नहीं, पर पब्लिक परेशान नहीं होना चाहिए। सही बात। हाँ। दारू के बारे में आपके का कहना है? दारू के बारे में क्या है, अब तो ये भी सरकार, ये भी जो बैठा है, वो सरकार बोला था, कसम खा के मैं दारू पूरा चुकता बंद कर दूंगा। हाँ। इसलिए किसान उसको चढ़ा बढ़ा के वोट दिया है। हाँ। अरे, कौन से क्षेत्र में ते पैसा देथस, वो पेपर में से निकालना चाहिए चिट फंड के, कि कहाँ बांटत हस पैसा। सही है। अभी तक कोनो नहीं मिले। कोनो नहीं मिले है। एक झन तो बता दे कि मोला पैसा मिले करके। हाँ। निराशी पैसा बोलथे, 6000 देबो। हैं? खाली पेपर में छाप देथो यार, करो कुछ नहीं। तो हमन पहुंचे हन खोखो तालाब में, जो कि कुशालपुर के पास में है, और कुछ यहाँ पे भैया मन है, आसपास वाले मन है। तो भैया, जय जोहार। जय जोहार। का नाम है आपके? रविकांत यादव। जी, का लगथे, कोन एदरी आवत हे? आही भाई, रमन सिंह के सरकार फिर वापस आही। हाँ। त का भूपेश काका ह नइ करे का काम? काम करे गा, गांव, हम शहर में रहिथन, त हम शहर के बात ला बताएंगे भाई। हाँ। और गांव वाला मन जो, हम तो किसानी नो हन, हाँ। काबर कि हर वर्ग के हिसाब से आदमी बोलही। हाँ, हाँ। अब हमन शहर के आदमी हन, हाँ। मजदूर आदमी। हाँ। अब हमर तो कोई खेती न किसानी है भाई। हाँ। तो खेती किसानी से हमला कोई फायदा नहीं मिले। और बात की तो जैसे भूपेश सरकार बोलथे भत्ता दे करके, हाँ। ये पूरा हमर रायपुर शहर में कितना झन आदमी के निकल जाही, आप अपन पत्रकार हो, आप मन ज्यादा पता होही। जी। चर्चा में जाहू त, हाँ। कितना झन ला दे, कितना झन हो हे ते है। पता मिले कि नहीं मिले? ना। जी। बाकी इतना छत्तीसगढ़ के इतना पैसा कहाँ गए, तो भूपेश सरकार बताही, जो अभी आप मन तो पता च होही। हाँ। 300-300-400 करोड़ घपला करके सट्टा वाला दुबई भेजे है। ना? 200-300 करोड़। 300 करोड़ के। अच्छा, तो ये छत्तीसगढ़ के पैसा हरे भैया वो। जी, जी, जी। ना, दूसर के जगह तो नो है। दूसरा जगह नो है। ना? यहीं के मन खेले। अउ ओकर जो अपन सहयोगी रखे खुद भूपेश बघेल ह, हाँ। राजनीतिक सहयोगी, हाँ। सब ओकर घर में पड़े, ओकर पूरे रिश्तेदार यहाँ पड़े नहीं। अच्छा, आए दिन जैसे घटना हमन देखत हन लगातार, दुर्ग भिलाई में भी बहुत सारा कांड होवत हे, मर्डर वर्डर होत हे। और एक अभी 5 साल के बच्ची के साथ में तो धरसीवा के पास में होए हे और आपके मंदिर हसौद में भी घटना हो रहिस। एकर बारे में भी उतना ज्यादा माहौल नहीं बनिस कि आदमी ला न्याय दिला पाए ढंग से। तो एकर बारे में आपके का विचार है, कैसे लगथे आप ला सरकार के भी कुछ? देखो, ये सब चीज के लिए तो कानूनी व्यवस्था इतना कड़ा होना चाहिए भाई। जो लचर हेबे वो अलग चीज है, हाँ। लेकिन जो ये बलात्कार के सिस्टम आज छत्तीसगढ़ में नहीं, पूरा इंडिया में देखे ल मिलत है। जब तक एकर लिए कानून ऊपर कोई मतलब कानून ऊपर अच्छा निर्णय, बड़े निर्णय जब तक नहीं ली, तब तक एकर अपराधी मन तो, हाँ, लगाम नहीं कसाया जाए। जी, जी। वो भले वो 100 बलात्कार होय, लेकिन एक अपराधी ल बड़े सजा दी ना, तो ओकर से नौ मन भी डरही। बिल्कुल, बिल्कुल। बड़े मतलब कदम उठाना चाहिए एकर लिए। जी, जी। या कोर्ट ला रहा है या फिर ये रहा है, एकर मतलब लिए। एमा सरकार की जिम्मेदारी नहीं है, एक कानून की जिम्मेदारी है कि, हाँ, वो ज्यादा कड़ा होना चाहिए। कड़ा बनना चाहिए कानून। जी भैया, आप का कहना चाहते हो? कौन आने वाला है? कुछ तो बताओ, थोड़ा बहुत हाव नहीं तो बता सकत हो। भाजपा ही भाई, अउ कोन आही बस। हाँ जी, आपका कहिए, का नाम है आपका? अच्छा, आप नाम बता, का नाम है? राजू यादव। जी, आपके का नाम है? रामजी यादव। तो का लगथे आप ला, कौन साइड में बैठने वाला है ऊँट ह, करवट ऐसी किथे तैसे? अब मैं का बताऊं भैया? नहीं, आप ला का लगथे, कौन ह सरकार ह काम करे एकर, पहले वाला सरकार ह कि अभी वाला सरकार कुछ काम करे है? कुछ कहना चाहू एकर बारे में? मैं तो एकर बारे में जानकारी ज्यादा नहीं कर सकूं भाई। हाँ, पहले। भाजपा आना चाहिए। हाँ, भाजपा वाले। भाजपा। तो इधर ही मुख्यमंत्री के चेहरा कौन होही? रमन सिंह होही कि नवा चेहरा होना चाहिए? रमन सिंह आना चाहिए। रमन सिंह ही होना चाहिए। हाँ। अच्छा, ओकर काम पसंद आ रही सब ला? हाँ। तो अभी भूपेश काका के माहौल बनत हे कि कहाथे ओकर काम और बाकी सब चीज चर्चा होवत हे, बोनस देवत हे और चकाचक करत हे, छत्तीसगढ़ के नाम भी बहुत रोशन होत हे करके, तो आप ला का लगथे? वो अपन ना राजनीति पर ताजना भी जो कही ये कर सकते हो, सब करत गा। हाँ। ठीक है। तो, हैं? हाँ। अच्छा, हाँ, गोबर योजना में जो है, गोबर बेचो और हमन नहीं बेचत। नहीं बेचो? हाँ। गाँव में नहीं करो? हाँ, हम तो शहर के रहते, शहर अच्छा, शहर में। काम वही करते हो। तो कतेकन अभी पशुपालन करते हो आप? मतलब गाय, नहीं, मोर घर नहीं है, मैं दूसरा यहाँ जाता हूँ काम करे। दूसरा यहाँ। का काम करे जाते हो? बस गाय भैंस दूहत हूँ। अच्छा, गाय दुहे के काम यहाँ भी करते हो? आइए, आइए नेताजी, नहीं तो आपके पीछे पीछे आएगा। तो एक झन अउ भैया है जो बहुत पहली कुछ कुछ गोठिया दिस, ओकर तीरे में सीधा चलथन, वो नहीं आवे। और का बोलथे, बहुत अच्छा विचार रखथे वो। यहाँ दे मेहनत मेहनत करत हे भैया, लगातार ये तो गाय पशुपालन चलत हवय। जय राम बाबा, जय राम। का नाम हे? जय राम। का नाम हे? मोर नाम? हाँ। सुमन सिंह ठाकुर। सुमन सिंह ठाकुर। हाँ जी। त का लगथे दरी, कोन आही, काखर सरकार बनही? अभी सरकार हाँ। बीजेपी का बनेगा। बीजेपी के? बनेगा। हाँ, 100%? 100%। कैसे, तो बताते हमन ला। अरे बताए हूँ तो कोई यहाँ जब सरकार अभी बैठा है, न कोई विकास हो रहा है, न कुछ नहीं हो रहा है। 5 साल तो ऐसी विकास ही नहीं हुआ यहाँ का। तो सब झन तो छत्तीसगढ़ का। जी, सब झन तो कहिथे विकास होय, विकास होय, रोड ला बनाए, सड़क बनाए हे। क्या बना? कुछ नहीं, अभी सब गड्ढा मड्ढा दिख रहा है रोड अब। हाँ। सब बाहर का गड्ढा दिख रहा है, वहाँ कोई काम हुआ ही नहीं है। अउ सब किसान मन ला बोनस वोनस देथे, हाँ, तो वो सब बोनस तो दे रहे हैं, तो क्या है, वो 2500 रुपये में धान का ले रहा है। जो केंद्र सरकार उसको पैसा दे रहे हैं नगद, वो पैसा दे रहा है, बाकी पैसे को अपना किस्त में दे रहे हैं। एकमुश्त थोड़ी दे रहा है किसान को। एकमुश्त देता तो बात अलग था। थोड़ा थोड़ा देथे, समझ थोड़ा थोड़ा कर में दे रहा है। कभी भाई, और कितना वो ये 2000 रुपया केंद्र सरकार दे रहा है, तो 500 रुपया का चार किस्त, पांच किस्त में देते हो। ठीक। अउ का का मुद्दा ले लेके आप, मतलब, आपत्ति कर सकत हो, मतलब, ये काम नहीं करे? नहीं, ये कोई हमारा कोई मुद्दा नहीं है, बस यही था, काम धाम जो हो नहीं रहा है। अभी फिलहाल तो ये बीजेपी सरकार आएगा, ऐसा करके अनुभव है। जी, अपने अनुभव है 100%। 100। अपने को भाई, जी, जी। हम जो दुनिया का लाइन देख रहे हैं, हाँ। उस हिसाब से हमको वैसी लग रहा है। अच्छा। त रोड के जैसे बातेच करी हमन ह, रोड ला खन दे, कतको जगह चकाचक बनाए हे के कहाथे, तो ओखर बर? अरे, रोड तो अभी तुम्हारा पाइप वाइप डला रहा है, इसलिए वो रोड खाली है। टेलीफोन एक्सचेंज का जो पाइप डला रहा है, नल का पाइप डला रहा है, वो डला रहा है, अंडरग्राउंड लाइट। हाँ, अंडरग्राउंड लाइट हो रहा है, ये सब यही से हो रहा है वो काम। उसके बाद तो रोड चकाचक होना चाहिए। जहाँ पे काम नहीं है, वो रोड तो चकाचक होना चाहिए। अच्छा, रोड के बात तो हो गया, हमन देखत हन एती शीशी उशी पड़े हवय, दारू के भी बहुत छत्तीसगढ़ ह, देश दुनिया में नाम है दारू के। तो हाँ। दारू के बारे में आपके का कहना है? दारू के बारे में क्या है, अब तो ये भी सरकार, ये भी जो बैठा है, वो सरकार बोला था कसम खा के मैं दारू पूरा चुकता बंद कर दूंगा। हाँ। इसलिए किसान उसको चढ़ा बढ़ा के वोट दिया है। हाँ। अउ रेट भी बढ़ गए किथे? का के? ओखरे। अरे वो तो 20 क्विंटल लूंगा बोल रहा है। हाँ। कौन? नहीं, दारू के रेट ह बढ़ गए। दारू रोटी तो 50 रुपए, 40 रुपए में पीने, 40 रुपए, 50 रुपए पीने वाला आदमी को आज 160 रुपए कर दिया कोरोना काल में। और क्या बताऊं? ये देख सकत हे, ये पूरा शीशी मन हाथ पड़े हे, गोड़ हाथ में। कोरोना काल में, जी, जी, जी। कोरोना काल में 120 रुपए कर दिया उठा के, 50 रुपए, 60 रुपया में। हाँ। पिछली वर्ष से सरकार पिलाता था दारू। ये शीशी मन पूरा पड़े पड़े। अच्छा, यहाँ आए दिन घटना भी बहुत बढ़त हे, रेप के, मर्डर के, ओकर बारे में आपके का विचार है? का लगथे, सब महिला मन सुरक्षित है? सुस्त है। हाँ। कानून जो है ना, सुस्त है। हाँ, तो एकर जिम्मेदार कौन है? सरकार जिम्मेदार है कि कानून? अब सुस्त है, आप समझ जा सकते हो ना भाई, कौन इसमें क्या है उसको। सरकार जो है वर्तमान वही बात है। अरे भाई, अभी आए दिन सब चीज हो रहा है। कहीं लड़ाई हो रहा है, कहीं दंगा हो रहा है, कहीं फंसा हो रहा है। अरे ऐसी थोड़ी होना चाहिए छत्तीसगढ़ में, है नहीं? शांति व्यवस्था बने रहना। शांति बने, हम तो वही चाहते हैं, शांति बनना रहना चाहिए और शांति बने तो शांति में काम चले। ऐसा करके हम तो खुद वैसे चाहते हैं। जी, जी, जी। अब बाकी हमारा कोई और कोई शिकायत नहीं है। बस शिकायत हमारी यही है। जी। जो हमारे पास शिकायत था वो बता दिए। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकत हो का कुछ माहौल है और का कुछ कहिथे जनता ह। अच्छा, ये भैया भी कुछ कहूँ कहा। त का है, कोन आही, ऐसे लगत है आप ला? हमर तो पूरा भाजपा ही चाहिए पूरा। हाँ। ये तो पूरा शहर ला पूरा खोद दूं करके कहाथे भूपेश बघेल ह। नरवा घुरवा है, गोबर खरीदी, गोबर एक ठुन दिखी नहीं, अगर मोर हाथ से नहीं के गोबर खरीदे तो। कतना गोबर खरीदी, मैं ला ला के दूं, कहाँ देना है, ये ले भी बता दे। हाँ। मैं बीन बीन के से गोबर दे दूं भाई, दे। हाँ। हैं? तो पर खरीदा तो कहाथे, बढ़िया पैसा देत हूँ। कना गाय गरू नहीं है। हाँ। सड़क के लिए बीनहूँ, सफाई करूँ मैं। हाँ, सफाई हो, वो पैसा भी मिली किथे। हाँ, तब भैया मैं तो साफ सफाई करूँ, अब मैं दूँ तो पैसा नहीं दूँ तो फिर वो लोग लेकर कैसे दिएगा? अभी का काम करते हो? अभी मैं भैया कुली कबाड़ी काम करता हूँ मैं। हाँ। हाँ? ठीक। तो ये दारू के बारे में आपके का विचार है? दारू के बारे में? हाँ। देख भैया, दारू तो भूपेश बघेल ही चालू करा है। हाँ। देख, नहीं तो एक वो वादा करे रहिस वो। कैसे टाइप के चालू करा है वो? सुन ना, चालू नहीं सरकार उकरे। से, लेकिन आप मन ये सोचे हो, वो सदा से जो दारू 80 रुपए के मिलत रहिस हे, अब वो 3 साल ले हो गए, वो में 40 रुपए, 50 रुपए बढ़ाए। अच्छा, बढ़ा के। हाँ, हाँ, हाँ। मतलब एक तो ओमे पैसा भी कमाना ठीक है, राज्य सरकार ला लगथे, लेकिन मतलब एक क्वार्टर में 50 रुपया का कमाना, मतलब बढ़ाना, काला कहिथे? छत्तीसगढ़ राज्य में 3 करोड़, 4 करोड़ के एक दिन के व्यवसाय हुआ। व्यवसाय। भट्टी में जाबे ना तो एक क्वार्टर में अपन लगा सकते हो कि कितना पैसा भट्टी में, सर, आपके नाम से। भट्टी में जाबे ना तो 120 के दारू हा, 50 के दारू, 120 के दारू हा, 150 रुपये मिलथे। गोवा कतना में जाबे, ब्लैक में से नहीं मिलथे वहाँ तो। आम आदमी तो छोड़ दे, यहाँ को खोमचल ते छोड़ दे, आम आदमी भट्टी में खुद उनकी ब्लैक चलथे। तो ये तो हो गए दारू के बात ब्लैक वाले, जैसे कि बाकी आम पब्लिक हो गए या फिर लड़की मन हो गए, दीदी मन हो गए, बहनी मन हो गए, रात बिकाल जाथे, ओकर मन संग भी घटना घटत हे। हाँ, हाँ। और आए दिन होथे और नेता मंत्री मन सिर्फ अपन राजनीतिक मुद्दा ला लेके बस हड़ताल करथे कि चिट फंड के पैसा दिलाबो, है ना? हाँ। अभी तक मोर 11.5 लाख रुपया फंसे हे, हाँ। बीपीएन, एसबीएन में। है, और सहारा में भी 1 रुपया पैसा नहीं मिले हे मोला। बता, अब मोर लोग लइका मन बाहर गे हे, मेहनत के पैसा हे मोर, खरी कमाई हे, चोरी चमारी से नहीं करों, वो पैसा मिलही कि नहीं मिलही, मोर तो नहीं पैसा गए हे, है ना? पहली बार गलती हो गए हे, ओकर सजा ल भुगतत हाँ, ओकर सजा ल भुगतत हूँ मैं, हाँ। दे दिस तभो ठीक है भाई, नहीं दिस तभो ठीक है। मतलब जब से सरकार बने तब से लगातार वादा खिलाफी वाले काम करे हे। बस अंधरा कंधरवा तो बिल्कुल चल ही नहीं सके बस सड़क में। हाँ, हाँ। का भूपेश बघेल ला असन कि जैसे चंद्रयान असन के भेजे हे मोदी सरकार हा, कि पृथ्वी तक उबड़ खाबड़ करही कि गड्ढा मड्ढा ल पटवाही, अउ इंसान चैन से चल सके कि मोटरसाइकिल है, मैं पैदल हूँ, हैं? कोई मर मुरा जाही साले ला, इतना ज्यादा त्रस्त हो गए हे इंसान हा कांग्रेस सरकार से, भूपेश बघेल के सरकार से। बता, मैं गोबर दूं तोला? मैं खुद उठा उठा दूं। कहाँ जाना है पहले बता मोला, कहाँ गोबर देना है? पहले बता मोला। ये तो भूपेश सरकार है, बताई। मजदूर आदमी मन ला कोई काम नहीं, अमीर तो अमीर बनते जात हे, गरीब गरीब हो जात हे। हम लोग कौन देख ले बता? सरकार ला देखना चाहिए। हाँ? वो सरकार ला देखना चाहिए, वही नहीं देखत हे। ना बोलथे कि ये करा देन, कि वो करा देन, पर एक ठन भी नहीं की कार्रवाई नहीं हुआ है। मतलब सोशल मीडिया में दिखथे, पोस्टरबाजी दिखत हे, ऐसे आपके कहना है? पेपरबाजी करथो, पर काम तो नहीं हुआ ना। जी, जी। हैं? ए ला लीला मैं कर, अरे कौन से क्षेत्र में ते पैसा देत हस, वो पेपर में से निकालना चाहिए, चिट फंड के, कि कहाँ बांटत हस पैसा? सही है। अभी तक कोनो ल नहीं मिले हे। कोनो ल नहीं मिले हे। एक झन तो बता दे कि मोला पैसा मिले करके। हाँ। निराशी पैसा बोलथे, 6000 देबो। हैं? खाली पेपर में छाप देथो यार, करो कुछ नहीं। आपके आवास वाले भी शायद बंद करवा दे रहिसे कि नहीं? ए मोर भगवान। फंड नहीं। खाली ते पेपर में बस देख, अउ ओकर मन के बस लिखाए वाले ल देख। हाँ। हैं? अउ ओला बोलबे, जतना रायपुर शहर ला कोनी खोदे के, खोद ले साले ल जा। एक ही बार बस। एक के बार में खोद। कोई भी मास्टर प्लान लागू करत है, तो एक सड़क से पूरा खोद दे अउ फिर दूसरा सड़क का चालू कर। एमे टीवी डाल, फोन डाल, वार डाल, सब डाल। लेकिन पर अच्छा से डाल, तल घर बना दे पूरा सड़क ला। हाँ। बोलो कोई एतराज नहीं, पर पब्लिक परेशान नहीं होना चाहिए। सही बात। ठीक, ठीक। आज तोर नाम से जा जगह जगह देख, इंसान त्रस्त है पूरा, ते साइकिल नहीं चला सकते हैं। हैं? हाँ, हमारे साथ में कुछ युवा है भाई जी, बोलना का कुछ बोलना का, का विचार है? सिटी में भी है, सिटी में देख रहे हो अभी तकलीफ इतना हो रहा है, हाँ। है ना, पूरा जगह जगह गड्ढा गड्ढा। हाँ। अब बुढ़ई तालाब ले लो, 5 साल सरकार खत्म होने वाला है, हाँ। तैयार हुआ है? वन वे है, एक दोस्त भी खत्म हो गया एक्सीडेंट में, वही। अच्छा, रोड के चक्कर में? हाँ, वही, यही मारवाड़ी गब्बर के जस्ट आगे में वन वे हो गया, टू वे था, वन वे हो गया। एक्सीडेंट में भी अभी गणेश विसर्जन के दिन, स्टार्टिंग जो था ना आगमन, उसी दिन एक्सीडेंट में एक जने आप लोग का दोस्त खत्म भी हुआ है। तो देख, सुनो, जी। एक बार और है। सरकार फिर चुनाव आने वाला है, वो रोड तैयार ही नहीं हुआ है, क्या सरकार, क्या मतलब? मैं सिर्फ वो हूँ, पर किसानों को इनके पैसा ऊपर दे, इनके पैसे इनके दे रहा है, है ना? बाहर से आदमी बुला के की, पर बाहर का सुनी कि नचवा रहे, गवा रहे, राजू शकर। अरे कम से कम गरीब आदमी उसी पैसे को अगर गरीब आदमी मार देता, जो लाखों करोड़ों पैसा खर्चे करते हो आप, हैं? गरीब आदमी को उसमें बांट देते तो कितना अच्छा होता। ये छोटे के चिट फंड इतना इतना पैसा कसने का दावा करते हैं, पर छोटे से चिट फंड का पैसा नहीं कि दिला नहीं पा रहे हो आप, हैं? गरीबों का कई करोड़ से की जनसंख्या है। सब जन मिलके आप वाला वोट देते। हाँ? हाँ। बताओ। जी। हैं? तो ठीक हम अपने काम धाम छोड़ के इसको वोट देने जाते हैं, हमारा रोजी राठी को मार के। नहीं, हमको रोजी नहीं चाहिए, पर सही से, सही से व्यवस्था करा हैं ना, उसका बातों में ना आप खरे तो उतरो। सही। या कांग्रेस रहे कि भाजपा रहे, कोई भी रहे। पर इस साल, मैं इस साल में दावे के साथ बोल सकता हूँ मैं, हाँ। मोदी है तो सब है भाई। ठीक। मुमकिन है, नहीं तो कुछ भी नहीं है। ठीक, ठीक। मैं अगर 10 बार जन्म लूंगा ना, पर भी सनिक दूंगा मोदी को। मेरे दो हाथ दिए ना, और देता ना तो मैं मोदी को देता, मैं बार बार वोट। सब उंगली में दबाते हो कहाथे। तो ये देख सकत हो का कुछ इखर मन के कहना है, का कुछ विचार है यहाँ पे, है ना। और अइसने नवा नवा अपडेट बर आप मन बने रहो। और जो राजनीतिक मुद्दा ला लेके जनता का कहिथे, उखर मन के का कुछ कहना है, उखर का विचार है, वो सारा चीज ला आप मन लगातार ये चैनल के माध्यम से देखत रहिथो। और यही बात ला अगर आप मन ला अच्छा लगत हे तो बिल्कुल चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।